पहिला दिन कश्मीर हमला में सीमा पर भारत के 20 जवान शहीद हो गईलन। शहीद पर हमला भइला पर हमरा सबके बीच के रहे वाला भोजपुरी स्टार खेसारी लाल यादव अपन मधुर आवाज में एगो एल्बम गईले बाड़न। एकरा से पहले पवन सिंह एगो एल्बम गईले रहन जवन यूट्यूब पर धमाल मचा देले बा। जहां पाकिस्तान अपन करनी से बौखलाइल बाड़न, वहीं भोजपुरिया स्टार एकर जवाब गीत से दिहलन और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से आग्रह कैलन कि एकरा बारे में रउरा कुछ सोची और देश के जवान खातिर एगो गीत समर्पित कैलन। ई गीत DRJ कंपनी द्वारा रिलीज कइल बा। एकर निर्माण राज जसवाल जी कैले बाड़न। एकरा से पहले और बहुत देशभक्ति गीत अपना कंपनी के द्वारा रिलीज कैले बाड़न। सरहद के पार गाना में संगीत बा अविनाश झा घुंगरू जी के और गीत लिखले बाड़न कवि प्यारे लाल यादव जी। ए गीत के खेसारी लाल बहुत खूबसूरती से गईले बाड़न। खेसारी लाल सरहद पर तिरंगा के गीत सैनिक के श्रद्धांजलि देवे खातिर गईले बाड़न, जौना गाना के लोग बहुत पसंद करता। खेसारी लाल यादव दर्शक खातिर कुछ न कुछ नया चीज लेके आवत रहेला। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।